Okay, students, Bismillahirrahmanirrahim. नन मूंगा लिमिटेशन ऑफ आर्हीनियस कंसेप्ट को प्रीवियस लेक्चर की मूंगा द आर्हीनियस चिकम थ्योरीज वा अगम को डिस्कस करे हो आर्हीनियस जमु सर एसिड बेस चिकम दे अगर डिफाइन करे हो एसिड सते वी लिशी सर आगे मानी इलेक्शन तो दोबारा मूंगा ब्रीफली एक्सप्लेनेशन को एसिड जमु सर सते वी लिशी एसिड जमु सरा सब्सटेंस से चिकले मूंगा इक्विस सॉल्यूशन तो और वाचो मूंगा अमोंगला अगा इनाइशी मूंगा सरा की H+ आयन राकी दगी तब मूंगा सवायु एसिड वेले शो ठीक शो बेस चिकम दे कोई डिफाइन को ची बेस पर मूंगा सतवेले शो बेस मूंगा सरा सब्सटेंस से चिकले मूंग वाटर तो और वाचो इक्विस सॉल्यूशन ता अगा इनाइशी मूंगा बसरा की हाइड्रोक्साइड आयन बराकी OH बराकी आगे आई तागसु वी बेस वी ठीक शो नने लेक्चर चिकम दे मूंगा सरा द आर्हीनियस चिकम दे लिमिटेशन ऑफ आर्हीनियस सर लेक्चर 11 नंबर लेक्चर दे चैप्टर 10 क्लास 10 पाई के सर टॉपिक चिकम दे लिमिटेशन ऑफ आर्हीनियस कंसेप्ट सर लिमिटेशन दी द आर्हीनियस कंसेप्ट सर ड्रॉबैक्स दी पता मन सो इतराजात वशल कम खबर चिकड़वी पाए सर इतराजात वशल चिदा खबर सर गलत है सिने दा दो चिकम दी दो खबर माने इतराजात छिउ आर्हीनियस चिकम दे जमुंग सरा सिर्फ और सिर्फ मुंबा आर्हीनियस कंसेप्ट की कुता सयादी मुंगा आर्हीनियस कंसेप्ट की मुंगा वीच एसिड सतेविशी चिकले मुंगा एसिड मुंगा सता और वाचो यो सब्सटेंस चिकले मुंगा इक्विस सॉल्यूशन ते और वाचो मुंगले वसरा के H+ पर आके बेस मुंगा सतेवी चिकले मुंगा बेस सब्सटेंस चिकले मुंगा वाटर ते और वाचो OH आयन राकी नो आर्हीनियस जमुंग सरा सिर्फ और सिर्फ द इक्विस मीडियम खबर करे वो इक्विस ते और वाचो वाटर ते और वाचो अगर जमा सरा जमुंग सर चिकम ने द नॉन इक्विस मीडियम खबर ना करे आय जम सदसी एसिड चिकम जी जम सरा प इक्विस की ना आयंस से कन्वर्ट कीगी नॉन इक्विस मीडियम वाली दागी खबर आर्हीनियस चिकम दे ना करे ठीक शो so this concept is only an aqueous medium बार बार मुंग पर एसिड बेस के मुंग से बेसिक एसिड मुंग डिफाइन को मुंग वेच एसिड सतेविले शी चिकले मुंग इक्विस सॉल्यूशन तो वाचो मुंग सरा की H+ रा की आर्हीनियस पर बार बार जम सर पारियंस थ्योरी के मुंग बार बार वेच इक्विस मीडियम द सिर्फ और सिर्फ द इक्विस मीडियम खबर करे वो ठीक शो द आर्हीनियस दो डज नॉट एक्सप्लेन नेचर ऑफ एसिड बेस जुम सर कम दी नॉन इक्विस मीडियम खबर द नो कर जुम सर दिस एसिड दी जुम सर नॉन इक्विस मीडियम की जुम सर वो इक्विस मीडियम की जुम सर आयंस न कन्वर्ट कीगी दसी एसिड दी नो जुम सर अगर जुम सर द नॉन इक्विस मीडियम खबर न कर नो पति टीम की जुम सर दो आर्हीनियस कांसेप्ट चिकम दे दागी लिमिटेशन फर्स्ट लिमिटेशन जुम सर दाओ ठीक शो यो खबर पे जुम सर दा इतराजात जुम सर फर्स्ट इतराजात जुम सर दा खबर आओ ठीक शो वो सेकंड नंबर खबर जुम सर द आर्हीनियस कांसेप्ट चिकम दे सेकंड नंबर खबर according to Arrhenius concept acid base containing H and OH ions it cannot explain nature of compound like CO2 NH3 which they are acid or base according to Arrhenius जुम सर सभी Arrhenius concept जुम सर वेश ये अरा सब्सटेंस चागम लसरा कई वाटर की H राकई H+ राकई OH राकई अगर जुम सर दी एसिड दी ठीक शो according to Arrhenius so दासी कंपाउंडम प्रेजेंटी चिदागी नेचर चिकम दे एसिड दे दासी कंपाउंडम प्रेजेंटी चिदागी नेचर चिकम दे बेस दे फागी की जुम सर H निष्ठा OH निष्ठा अगर जुम सर दी एसिड दी बेस दे ठीक शो so according to Arrhenius which जुम सर हर कंपाउंड छिपाई की चागम सर से इक्विस सॉल्यूशन तो और वाचो मुंग लसरा की H+ रा की नागी तो मुंग सवा एसिड वी रेशियो और चिकले मुंगा सब्सटेंस मुंग वाटर तो और वाचो मुंग OH आयन रा की नागी तो मुंग सवे रेशियो बेस वे रेशियो ठीक शो अद H खबर आओ कल OH पर किस्म सर बखीस खुदसी कंपाउंड इट कैन नॉट एक्सप्लेन नेचर ऑफ कंपाउंड लाइक CO2 NH3 और दासी कंपाउंड प्रेजेंट इच पाए कि H निष्ठा जुम सरा सिर्फ द H खबर आओ द OH खबर H पे क्यों सर एसिड दे चू OH पे की मुतरा वो मुंगवाइज दम सर से बेस थे और दासी कंपाउंड जम सर प्रेजेंट दी छिपाए कि
H نشته زموږ سره CO2 چې کوم دی د زموږ سره اسیډیک نیچر دی زموږ سره اسید دی خو په دې کې زموږ سره څه دی H پکې نشته ټیک شو چې کله موږ دا واټر ته ورواچو آینای شي زموږ سره نو موږ په دې کې زموږ سره څه دی according to Arrhenius خو اسید نه دی according to Arrhenius خو چې کله موږ واټر ته ورواچو موږ H+ راکو موږ وایو اسید خو CO2 چې کله موږ واټر ته ورواچو نو موږ لا H+ خو نه راکې ټیک شو کنه او دا خو زموږ سره اسید دی نو په دې ټایم کې زموږ سره Arrhenius concept چې کوم دی فرست لیمیټیشن زموږ سره سیکنډ لیمیټیشن زموږ سره according to CO2 زموږ سره څه دی دیټس اسید دی ټیک شو په دې کې زموږ سره H نشته زموږ سره دا زموږ سره اسیډیک نیچر دی سو دیټس کالډ سیکنډ نمبر زموږ سره چې کوم لیمیټیشن او هغه دا دغه شان NH3 چې کوم دی ان د بیس خبره مونږ وکړو بیس according to Arrhenius بیس موږ څه ته وایي چې کله موږ یو سبسټانس واټر ته ورواچو موږ له OH آین راکو نو موږ وایو چې بیس دی نو NH3 کې زموږ سره NH3 چې کله موږ ایکویس سولوشن ته ورواچو نو موږ له خو NH3 OH نه راکوي ټیک شو according to Arrhenius زموږ سره دا خو بیس نه دی او NH3 چې کوم دی NH3 زموږ سره څه دی بیس دی ټیک شو نو زموږ سره د Arrhenius کنسپټ چې کوم دی دوه لیمیټیشن فرست لیمیټیشن هغه زموږ سره ایکویس میډیم ایکسپلین کو نان ایکویس میډیم هغه ایکسپلین نه کو ایکویس میډیم خبره بار بار کوله سیکنډ لیمیټیشن زموږ سره سیکنډ لیمیټیشن کې هغه زموږ سره د H+ OH آینز موږ له H پر راکوي هغه ایسډ وي او OH چې کله راکوم موږ بیسي هغه داسې کمپاوند پریزنټ چې پای کې H نو داسې ایسډ پریزنټ چې پای کې H نو هغه زموږ سره سو ایسډ دغه داسې کمپاوند پریزنټ چې پای کې OH نو زموږ سره هغه زموږ سره سو بیسو نو سیکنډ نمبر پوینټ دا زموږ سره لیمیټیشن ټیک شو ان شاء الله سبا به مونږه سیکنډ نمبر تھیوري چې کوم دا برانسز ګلوري تھیوري چې کوم کنسپټ چې کوم دی اف ایسډ اینڈ بیس بانډ برانسز ګلوري زموږ سره ایسډ بیس څنګه ډیفاین کړو هغه به سبا مونږ ان شاء الله کوو تھینک یو